तो का हल बा भाई लोग, का तो लोग जानत रहे कि कार के शीशा पर लाइन काहे रहेला। भाई लोग आप लोगन कई कार के शीशा पर इ लाइन तो जरूर देखले हो कब, और कई लोगन एकरा के सिर्फ डिजाइन समझेला, लेकिन ये कोई डिजाइन नहीं है बल्कि पतली पतली तार रहेला जेकरा शीशा में लगल रहेला, जवन की एक तरफ हीटर के काम करला। जब कार के शीशा पर फॉग जम जाला तब कार में दिहल गई बटन दबावे से तार गर्म हो जाला, जेकरा वजह से शीशा पर जमल सारी फॉग खत्म हो जाला। तो इन लोगन के पता बा कि सिम कार्ड के एगो कोना कटल काहे रहेला। अगर आप लोगन एक के बाद कोई मोबाइल खरीद ले बानी तो ओकरा साथे आवली नंबर्स के ही प्रयोग करला पड़त रहे, जेकरा के हम सब CDMA कहत रही। लेकिन एकरा बाद एकरो से दरअसल जेवन समय मोबाइल के आविष्कार होइल रहे उस समय मोबाइल में सिम निकाले के सुविधा नहीं रहल। बाद में एकरो के भी कुछ सुधार कइल गइल, इससे करके सिम कार्ड के आविष्कार होइल, जेकरा के आप लोगन केकरो भी मोबाइल में डाल के प्रयोग कर सकत बानी। सेम कहल जाला, लेकिन उ सब सिम कार्ड में चारों तरफ से कोना एक जैसन दिखत रहे। तब लोगन की बात समझे में बहुत परेशानी होखे लगल कि सिम कौना तरफ से मोबाइल में डालल जाए। कई बार गलत सिम लगावे के वजह से मोबाइल में काफी परेशानी होखे लागल। तभी परेशानी के दूर करे खातिर सिम बनाए वाली कंपनियों ने सिम के एक कोना काट दिए, जेकरा से लोगों के पता चली कि कौना तरफ से सिम के लगावे के बाद। सिम कार्ड के कोना केवल लोगन के सुविधा खातिर ही काटल रहेला, तो यह कारण है कि सिम कार्ड के कोना काटल रहेला। अगर तो लोगन के वीडियो अच्छा लगल बा तो लाइक, सब्सक्राइब एंड कमेंट जरूर करी।